जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर मन ला देखबो विस्तार ले। कोरबा जिला म पेंशन, रोजगार अउ नौकरी समेत अपन 12 सूत्री मांग ल लेके छत्तीसगढ़ राज्य विकलांग मंच के आह्वान म जिला स्तर के दिव्यांग मंच मन कलेक्टर के माध्यम ले मुख्यमंत्री अउ राज्यपाल ल ज्ञापन सौंपे हे। दिव्यांग मन के कहना हे कि शासन द्वारा तमाम तरह के सुविधा संचालित करे जाथे, लेकिन जमीनी स्तर म एकर लाभ ओ मन ल नइ मिल पावय। शासकीय विभाग म तो कोनो पूछ परख ही नइ होवय। आज भी दर-दर के ठोकर खाए बर ओ मन मजबूर हवय। आज छत्तीसगढ़ विकलांग मंच हमारा राज्य स्तर का जो संगठन बना हुआ है, उसके आह्वान पर हमारे छत्तीसगढ़ के 14 जिलों में जो है धरना प्रदर्शन के माध्यम से जो है आज 12 सूत्री ज्ञापन पत्र दिया जा रहे हैं। उसी के परिप्रेक्ष्य में हम लोग भी आज यहाँ कोरबा जिले में छत्तीसगढ़ विकलांग मंच जिला कोरबा के द्वारा हम लोग यहाँ 12 सूत्री ज्ञापन पत्र मुख्यमंत्री के नाम और राज्यपाल और समाज कल्याण मंत्री के नाम यहाँ पर हम लोग देने आए।